जय श्री राम, राधे राधे। आज के पूरा दिन बीतल, गांव में कुछ नया देखते समझते देवघर चलब अपाची से कह के म्यूजिक वीडियो सावन आगल। त ऐसन किस्म के नामक बहुत ऐसन वीडियो आई। ओकरे एगो लॉन्च में गर्मी बहुत होत रहलक, ऑडियंस देखनी है कच्चा बुची भी रहलक लोग, लेकिन सहयोग देखनी है भरपूर रहलक पूरा गांव के लोग। ये हवन गायक चश्मा लगावेला, हम भी हो गए नहीं लत-पत, लेकिन देखे के मन रहलक कि देखल जाओ आखिर लोकल कलाकार के कितना हद तक सपोर्ट होला। बहुत ज़्यादा सपोर्ट अच्छा रहलक। म्यूजिक वीडियो कोशिश एडिट सब चीज हो रहा बा, बस वह ना चलनी तब तक ना चलनी, जौन दिन चल जाए छा जाए मनी मिराजवा खानी उहे हाल बाटे। सभी केहू के सपोर्ट रहल, झाल में ऑडियंस लोग देखत रहलक लोग, भले लइका सही हमनी भी देखनी है सन। सभी केहू गर्मी से लतपत होला के बाद केहू देख के बाहर निकल के सबसे पहले खैनी भाजा आ हो गल ब्लॉग के अंत। जय श्री राम, राधे राधे।